जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अपन परिवार, समाज अउ देश बर कुछ कर दिखाए के इच्छा रखइया हर युवा चाहथे के वो जतका जल्दी हो खुद के पैर म खड़ा हो जाए। सरकार ह देश भर म कई तकनीकी अउ व्यावसायिक शिक्षा के पाठ्यक्रम संचालित करे हे, लेकिन देश के युवा आबादी के अनुपात म ओखर संख्या कम ही हे। अनेक पाठ्यक्रम अइसे भी हे, जिहां प्रशिक्षण के सुविधा त हे, लेकिन प्रशिक्षण के बाद युवा मन ला रोजगार पाए बर मशक्कत करना पड़त हे। अइसे म देश भर म अइसे व्यावसायिक पाठ्यक्रम समय के मांग हे, जेन प्रशिक्षण त दय, संगे संग रोजगार उपलब्ध कराए म युवा मन के मदद घलो करय। वेदांता समूह अपन तकनीकी अउ व्यावसायिक कौशल म सतत प्रगति के संग सामुदायिक विकास कार्यक्रम मन के माध्यम से अपन क्षेत्र मन म अइसे परियोजना ल प्रोत्साहित करे म विश्वास रखथे, जेखर स्थानीय नागरिक के जीवन म बढ़ोतरी होवय। वेदांता समूह के कंपनी भारत एल्यूमिनियम कंपनी लिमिटेड, बाल्को ह अपन औद्योगिक विकास यात्रा म ए साबित करिस कि यदि सामुदायिक विकास के कार्यक्रम लोगन के जरूरत के अनुरूप क्रियान्वित हे, त ओखर सफलता 100 फीसदी सुनिश्चित होथे। बाल्को संचालित प्रमुख सामुदायिक विकास कार्यक्रम म से एक हे वेदांता स्किल स्कूल। गरीबी रेखा से नीचे के युवा मन ल स्वावलंबी बनाए के दिशा म बाल्को के ओर ले प्रारंभ ए केंद्र एक अइसे संस्था के रूप म फलत-फूलत हे, जेन युवा मन ल आत्मनिर्भर बने के आत्मविश्वास अउ संबल देथे। ए केंद्र ह युवा मन ल उखर पैर म खड़ा होए के काबिल बनाइस। बाल्को के स्किल स्कूल ह अइसे मंच दिए हे, जेखर से उखर जीवन ल नवा दिशा मिल गए हे। बाल्को के मुख्य कार्यकारी अधिकारी अउ निदेशक श्री अभिजीत पति कहथे कि देश के उत्तरोत्तर विकास म प्रशिक्षित युवा मन के भागीदारी महत्वपूर्ण हे। वेदांता स्किल स्कूल के जरिए युवा मन ल विभिन्न कौशल के प्रशिक्षण दिए जाथे। उहें, परियोजना कनेक्ट के जरिए जरूरतमंद विद्यार्थी भी निःशुल्क कोचिंग ले सकत हे। परियोजना कनेक्ट म बाल्को के युवा कर्मचारी घलो भागीदारी करत हे, ताकि ओखर माध्यम से लइका मन ल शिक्षा के क्षेत्र म उत्कृष्ट मार्गदर्शन मिल सकय। श्री पति ह कहिस कि युवा मन के प्रतिभा प्रोत्साहन बर बाल्को प्रतिबद्ध हे। वेदांता स्किल स्कूल ले प्रशिक्षित पुनेश दरवेश अउ इंदु पकवासा बतात हे कि स्किल स्कूल ह उखर जीवन ल नवा दिशा दिए हे। प्रशिक्षण के बाद ओ मन ल प्रतिष्ठित कंपनी म प्लेसमेंट मिल गइस। आर्थिक रूप से परिवारजन के मदद कर ओ मन ल गौरव के अनुभूति होथे। वेदांता स्किल स्कूल बछर 2010 ले कोरबा म संचालित हे। वर्तमान म औद्योगिक सिलाई, welding, hospitality, SMO, solar PV technician अउ इलेक्ट्रीशियन के प्रशिक्षण शाखा संचालित हे। प्रशिक्षण राष्ट्रीय स्किल डेवलपमेंट कॉरपोरेशन के दिशा निर्देश के अनुरूप दिए जाथे। केंद्र म युवा मन ल अपन ट्रेड के संग ही योगा, व्यायाम, कंप्यूटर, व्यक्तित्व विकास आदि के बेहतरीन प्रशिक्षण मिलत हे। अब तक कोरबा स्थित केंद्र ले लगभग 9000 युवा मन ल प्रशिक्षण मिल चुके हे। योजना के अनुरूप एक आवासीय व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र के निर्माण बाल्को नगर म करे गइस। योजना के अंतर्गत छत्तीसगढ़ राज्य के गरीबी रेखा ले नीचे रहइया युवा मन ल लक्ष्य बनाए गए हे। हालांकि एखर अंतर्गत गरीबी रेखा से ऊपर के युवा मन ल भी अवसर मिलत हे। अकुशल या अर्धकुशल युवा मन ल प्रशिक्षण अउ रोजगार मिले ले उखर परिवार के जीवन स्तर म सुधार हुए हे। अइसे युवा देश के अउ छत्तीसगढ़ राज्य के प्रगति म महत्वपूर्ण भूमिका निभावत हे।